बाबा विश्वकर्मा के, बाबा विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा विश्वकर्मा की महिमा महान बाटे। बाबा विश्वकर्मा के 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 महिमा महान बाटे। अगर उनकी महिमा महान है, विश्वकर्मा की कृपा अगर थोड़ी सी आपके ऊपर पड़ जाए तो फिर आप कहां से कहां पहुंच सकते हैं। जरा उठाए जरा दोनों हाथ और ताली बजा के आइए। बाबा विश्वकर्मा की, बाबा विश्वकर्मा की महिमा महान बाटे। बाबा विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा विश्वकर्मा के विश्वकर्मा के गजबे निराला खेला खेला। बाबा विश्वकर्मा के गजबे निराला खेला। कृपा से इनका चले बस गाड़ी रेल हो। कृपा से इनका चले आगे गाड़ी रेल हो। बाबा विश्वकर्मा के अजबे निराला खेलो हो। बाबा विश्वकर्मा के अजबे निराला खेल हो। कृपा से इनका चले बस गाड़ी रेल हो। अरे इनके कृपा बा जग में कि इनके कृपा के जग में जय हो। जानत जहान बाटे। इनके कृपा के जग में जानत जहान बाटे। बाबा विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा विश्वकर्मा के ये जमी जब ना थी आसमां जब ना था। ये जमी जब ना थी आसमां जब ना था। मगर तू ही तू बाबा तू, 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 बाबा तू। इनके बनावल बाटे सोने के हो लंका। इनके बनौले बाटे बाटे सोने के उलंका। चारों तरफ ही बाजे विश्वकर्मा जी की टंका। विश्वकर्मा के झंडा। इनके बनावल बाटे सोने के बाहु लंका। चारों तरफ ही बाजे विश्वकर्मा जी की टंका। अरे इनके ही वजह से जय हो। कि इनकी ही कृपा से उड़त विमान बाटे। इनकी ही कृपा से उड़त विमान बाटे। दया
सूरत तूने बनाई, क्या सूरत तूने बनाई, है सारी खुदाई, क्या सूरत तूने बनाई, है सारी खुदाई, है हम भी देख के तेरी कारीगरी। ये भजन के अंतिम बोले थोड़ी ताली बजाएंगे क्या? बजाएंगे दोनों हाथ ऊपर। बाबा विश्वकर्मा के, बाबा विश्वकर्मा के महिमा महान बाटे, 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 बाबा विश्वकर्मा के, बाबा विश्वकर्मा के, बाबा विश्वकर्मा के, बाबा विश्वकर्मा के महिमा महान बाटे। क्या बात है, एक बार ताली बजनी चाहिए।